काली दंतेवाड़ा के अरनपुर के नक्सली हमला जइसन करिया घटना ह जम्मो देशवासी मन के मन ल खराब करे के काम ल करिस हे। हमर राज्य के मुखिया भूपेश बघेल ह घलो आजी ओ क्षेत्र के दौरा म निकले हवय। नक्सली मन के खिलाफ बहुत जल्दी कोनो कठोर कदम उठाए जाही, अइसन लागथे। मुख्यमंत्री श्री भूपेश बघेल ह आज दंतेवाड़ा पहुंच के अरनपुर क्षेत्र म आईईडी ब्लास्ट म शहीद जवान मन ल नमन करत हुए उखर पार्थिव शरीर ऊपर पुष्प गुच्छ अर्पित करके श्रद्धांजलि दीन। 26 अप्रैल के नक्सल हिंसा के ये घटना म डीआरजी के 10 जवान अउ एक वाहन चालक शहीद हो गे हें। मुख्यमंत्री श्री बघेल ह शहीद जवान के परिजन मन से भेंट करके शोक संवेदना प्रकट करिन अउ ढांढस बंधाइन। ए अवसर म गृह मंत्री श्री ताम्रध्वज साहू, बस्तर सांसद श्री दीपक बैज, सांसद श्रीमती फूलोदेवी नेताम, बीजापुर विधायक श्री विक्रम मंडावी, दंतेवाड़ा विधायक श्रीमती देवती कर्मा, जिला पंचायत अध्यक्ष तुलिका कर्मा, डीजीपी श्री अशोक जुनेजा, एडीजी नक्सल श्री विवेकानंद सिन्हा, बस्तर कमिश्नर श्री श्याम धावड़े, आईजी बस्तर श्री सुंदरराज पी, कलेक्टर श्री विनीत नंदनवार, पुलिस अधीक्षक श्री सिद्धांत तिवारी सहित अन्य जनप्रतिनिधिगण मन भी उपस्थित रहिन। शहीद जवान मन म सर्वश्री जोगा सोढ़ी, पोलमपल्ली सुकमा, मुन्ना कड़ती, तुमनार दंतेवाड़ा, संतोष तामो, भांसी दंतेवाड़ा, दुलगो मंडावी, कटेकल्याण दंतेवाड़ा, लखमूराम मड़कामी, भैरमगढ़ बीजापुर, जोगा कवासी, कटेकल्याण दंतेवाड़ा, हरिराम, कटेकल्याण दंतेवाड़ा, जयराम पोड़ियाम, कटेकल्याण दंतेवाड़ा, जगदीश कुमार कवासी, कटेकल्याण दंतेवाड़ा, राजूराम करटम, कटेकल्याण दंतेवाड़ा अउ वाहन चालक धनीराम यादव, गीदम दंतेवाड़ा रिहिन। भाजपा प्रदेश प्रभारी श्री ओम माथुर, प्रदेश संगठन महामंत्री श्री पवन साय, प्रदेश महामंत्री श्री केदार कश्यप, पूर्व मंत्री श्री महेश गागड़ा काली नक्सली हमला म शहीद हुए जवान मन ल श्रद्धांजलि दे बर दंतेवाड़ा पहुंचिन अउ शहीद मन ल श्रद्धांजलि अर्पित किन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।